चढ़निया चढ़ते ना आशीष भाई, महावीरवा के पोतिया जमान ने हो गेलै। एना जिनी भतरा घरे गे महावीरवा के पोतिया बताओ ने जड़ी हमरा। छोड़ा रे भाता से पेटा नहीं भर। भाता से पेटा नहीं भरा तो कौची से पेटा भर तो गे महावीरवा के बेटिया बता दे, वहाँ ससुरा भतरा के वही खिलैतो गे गप गप आके। रे भतार संग सुते के मन करे। गे महावीरवा के बेटिया सुधार जो गे, अभी तो उम्र नहीं होले भातार संगे सुते के, अभी बात चाहेंगे मारतो तो बहन कोटी लस फसा जी तो खूने खून हो जीतो। बात तो सही है। छोड़ा रे भाता से पेटा नहीं भर। कौची से भरतो गे मोटका केलवा से कागे लइयो की हाजीपुर वाला गे गप गपा देबो एकदम पेटा भर जीतो गे, उच्चा हो जीतो बहन कोटे 2-3 महीना के गे। रे भतार संग सुते के मन करे। अगे अभी तू बैगने मुरैया से काम चलवाओगे महावीरवा के पोतिया, अभी तोर भातार संगे सूते के नहीं उम्र होलोगे, नहीं तो पार पार आज में एकदम मर्जी में। अभी उम्र हउए हाँ अभी ये जब उम्र एकर कौची करे वाला है आशीष भाई बता दे महावीरवा के बेटिया के, नहीं तो जादे बहुते तो बहन कोडी के केसिया वाला सापा नचबा देबो यार ले हुआ जी तो वैसे। हाँ सही करनी आशीष भाई, लेकिन मानते ही सुने बहन कोटी महावीरवा के बेटिया सब गोप गाप करावे ले कोइले चला अंधेरी कोठरी में। कौची खोजा खटिया पर आशीष भाई सफा से पूछ बहन कोटी के कौची खोजा जे, ओकर बाद हम रख लियो केसिया वाला सापा डोजवा देबो बहन कोटी ले हुआ जी तवे। चूमा चाटी करे वाला खोजो कि पेला पेली करे वाला खोजो आशीष भाई बढ़िया से पूछ, कहो तो मार खटिया पकड़ा के कचकचा दे गप गपा दे लस लसा दे दे। मार लेनी कीड़े मनोहरा वाला वने से उठे ले आवे जोड़ा सिया से गोदिया मेरे बहन कोठा मुर देवावेंद्र ने तो कह दो बौजिया के तोर घरे। मन नहीं करे अब। काहे ने मन अब करोगे ज्यादा कस के हिल कोर के मार देलके की आशीष भाई जोड़िया से ले जाके गया सब गर्मियां उतार के लोग का गया कि केसिया वाला साफा नच मार देलको जे ले हुआ आगे नहीं गया। हाँ भाई वाह तो वीडियो खत्म हो गया, वीडियो में मजा आ गया, दोस्त के पास में शेयर कर दें, दोस्त के भी मजा दे दें। मिले अगला वीडियो में, वीडियो का इतने इतने तरह चैनल सब्सक्राइब कर ले बटन पे क्लिक करके सबसे पहले तोरे पे पहुंच।